राम राम सा। आज मैं थाने मंगलवार री कहानी हुणाऊं, आप जरूर हुणजो। तो एक गांव में एक ब्राह्मण ने एक ब्राह्मणी रेवता। गांव में ब्राह्मण ने ब्राह्मणी रेवता, जको बो ब्राह्मण है जको रोज सुबह उठ ने हनुमान जी रे मंदिर जावतो, हनुमान जी रे मंदिर जावतो, हनुमान जी री पूजा पाठ करतो ने बहुत आप सेवा करतो, बहुत सेवा करतो। तो वा ब्राह्मणी के, के ब्राह्मण जी, के थे के 12 वर्ष हो गया के सेवा करतो ने, अपने तो के पेट में कोई संतान है न कोई बात, के अई के सेवा करने में कोई फायदो के। तो वा रोज रोज वा ब्राह्मण ने टूकती रेवे। तो ब्राह्मण ने एक दिन ब्राह्मण ने रीस आगी। ब्राह्मण कह्यो के आपां रे घर में कोई भगवान नी, कोई बात नी, हनुमान जी आपां रे मंदिर में विराजमान होयोड़ा ही कोनी, आपां तो ई पूजा पाठ करो। तो के ब्राह्मण कह्यो के मैं तो के हमें घर पूजा करनी छोड़ देऊं, मैं तो जाऊं बाहर कोई जंगल में, तो जंगल में मने हनुमान जी जरूर मिलेला, अठे कठे घरे के भगवान है। तो वो ब्राह्मण रीहणो कर परो जा ने बनवास में जा परो ने सेवा करे हनुमान जी री। तो वो उठे आप रात दिन सेवा करे हनुमान जी री। तो उन लुगाई देखियो के आपां रो मिंदर है जको के भाई इता बर तो सेवा करी, हमें मिंदर हूनो पड़ियो, हूँ काई करूँ, हनुमान जी रो व्रत करूँ, अने हनुमान जी री के मैं सेवा करूँ। तो वा आपरे रोज सुबह बेगी उठ पूजा पाठ करे, नहा धोन हनुमान जी ने पहली जल चढ़ावे, जल चढ़ान खाणो बनान हेंगू पहला हनुमान जी ने भोग लगान पछे आप भोग लगावे। एक दिन काई करियो, मंगलवार रो एकावणो करियोड़ो, ब्राह्मणी रो एकावणो करियोड़ो ने कोई एकावणो हनुमान जी रो रह गयो, दूजो व्रत कोई राख्यो जको बो ही रह गयो, दो ही व्रत भेळा रह गया, जणे उण कारण कान ब्राह्मणी एकावणो खोलियो कोनी के आज मैं एकावणो को खोलूं नी, आज सुबह खोलूं अन आज के हेजो ही हू जाऊं। तो वा हेजो ही हूगी, नहीं कोई हनुमान जी ने जिमाया, नहीं बात, हेजो ही रीहणो करन हूगी के आज मैं अगलो मंगल आई, तो एकावणो करन पछे हनुमान जी ने भोग लगाऊं, तो मैं जीमूं। तो वा यूं करन हूगी। हूती न वा रात रो हपने में हनुमान जी आया, के बेटा के आज के मने के भोजन को जिमायो न के। तो के आज के इण कारणूं के मैं तने के बुलावने आयो के। तो उने विश्वास होयो के भाई मैं तो जोणियो मारे घरे के भाई हनुमान जी रेवे ही कोन, वास्ते मारे मिंदर में रेवे हनुमान जी के। तो उठन पगे पड़ी के हे बाप जी, मैं तो के आज के मारो व्रत कोई दूजो रह गयो भेळो, इण कारणूं के मैं खाणो नी बनायो, खाणो नी बनायो जण के आपने मैं जिमाया कोनी, आपने जिमाया होत पहला भाई थाने जिमान पछे मैं जीमती, इण कारणूं के मैं आज भोजन नी बनायो के। तो हनुमान जी कह्यो के बेटा, की कोनी, नी बनायो तो अगले मंगल ही मैं जीम लेऊं, हमी जीम लेऊं, पण के एक बात री के ध्यान राख, मैं थारी पूजा हूँ पूरो प्रसन्न हूँ, जको थने मैं के थू पुत्र रे वास्ते के इतनी के परेशान हुए, इतनी कष्ट भोगे मार वास्ते, तो मैं थने के मैं खुद के बालक रे रूप में आऊंला, 9 महीना हूँ थारे घरे जन्म लेऊंला, अन तू के मारी पूजा बहुत के अच्छी करी के। तो वा यो कर ने हनुमान जी तो अलोप हो गया, अलोप हो गया न वा आपरे खुश होई, सुबह उठी बेगी खाणो बीजो बणा, पहला हनुमान जी ने जिमा अन पछे आप आपरे भोजन करियो। यो करते करते 9 महीना उने ब्राह्मणी रे भाई लड़को होयो, लड़को होयो तो वा आपरे लड़के ने देख न बड़ी खुश हुई के हे हनुमान जी बाप जी, मैं के आपरो के व्रत करियो, आपरी पूजा करियो न थे मने के आपके लड़के रूप में आन के, तो वा बड़ी खुश हुई। वा यो करते करते वो पुत्र मोटो होयो, वा आपरे पुत्र खेले कूदे, तो वा करते करते पाणी ने गी, पाणी ने जावे तो वो रमतो रमतो दड़ियो खेलतो खेलतो हाथे आवे, तो वा काई काम करे तो वो लार लार फिरे। यूं करते करते तपस्या करे उने धणी ब्राह्मण, तो ब्राह्मण कह्यो, भाई बने तपस्या करते ने 12 वर्ष हो गया, अबे कोई फल नी मिलियो, हमें अठे जंगल में रहने में कोई फायदो नी है, हमारे जाऊं घरे के। तो वो ब्राह्मण आपरे पासो घरे आ गयो। घरे आन देखे तो वो 4-5 बर रो बालक है जको वो घर में खेले। के भाई ब्राह्मण ने विश्वास नी आयो, ब्राह्मण ने विश्वास नी आयो के भाई वो मारो है, वो तो देखियो भाई। तो वो ब्राह्मण आपरे घड़ो भर रवानो हो तो उने काई जची जको उने पुत्र ने है जको बेरे में नोक दियो। पुत्र ने बेरे में नोक्यो न के वो तो आपरे घड़ो भर लेन आ गयो। आयो न के घर गयो न के ब्राह्मणी कह्यो के भाई मंगल आयो कोनी। तो कह्यो ब्राह्मण कह्यो के वो तो के मैं तो बेरे में के नोख दियो के। तो के बो तो आपणो लड़को हो के, इता बरसां हनुमान जी आपां ने लड़को दीनो के। नहीं के, एड़ो लड़को मारे तो को सहीजे, मारो है कोनी के। जेड़े बो रमतो रमतो बुओ आवे लारे, बुओ आवे लारे लारे के उण ब्राह्मण ने विश्वास होयो के भाई मैं बेरे में नोख दियो, इतो छोटो लड़को बेरे में कीकर निकल सके के। तो हनुमान जी रो खुद रूप करियो के पिताजी, मैं आपरो ही हूँ, मैं के इती भाई थे भक्ति करी, इता बर के तपस्या करी मारे वास्ते, तो मैं हनुमान जी हूँ, अने मैं बालक रे रूप में आपरे घरे आयो हूँ, तो आपके संतान हारू के बहुत दुखी होता, इण कारण के मैं थारे घरे आयो हूँ। इण वास्ते के मैं थारो पुत्र मैं ही हूँ के। तो वो पुत्र आपरे पिताजी रे पगे पड़ियो। पिताजी है जिको बड़ा खुश होया, ब्राह्मणी जी बड़ा खुश होया, दोई जणा आपरे राजपाट करिया उण पुत्र रे हाथे। खुशी खुशी रिया। एकाणो भाई कोई करो तो भाई आप कथा आप जरूर हुणो, अन मंगलवार रो एकाणो जरूर करनो चाहिजे। तो आप जरूर कथा हुणजो, अन लाइक कमेंट जरूर करजो, अन मारो कंटेंट थाने केड़ो लागे जको मने कमेंट करने बताइजो। राम राम सा।